अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बाद। फ़अऊज़ु बिल्लाहि समील अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जादू जे हवाले से कंहिं दोस्त जो सुवाल है तो अर्ज़ ही है तो जादू शरीयत इस्लामी हिसाब से बिल्कुल नबी अलैहिस्सलाम जिन खोड़ सारी हदीसन में ये मालूम थिए थी तो जादू जो शिरक है जेको नबी सल्लल्लाहु बेनिशिर वज़ाहत कई ऐं क़ुरान करीम जे अंदरि अल्लाह तबारक व तआला सैयदना सुलेमान अलैहिस्सलाम जो वाक़ियो ज़िक्र कंदे फरमाई वमा कफ़र सुलेमान वलाकिन शयातीन कफ़रू। इन आयत में मालूम थियो तो जादू बिल्कुलु शिरक ऐं कुफ़्र जो कमु आहे। क़ुरान करीम उन खे जादू खे कुफ़्र चयो आहे। अहिड़ी तरह सां नबी अलैहिस्सलाम जी हदीस आहे, अल्लाह जे पैगम्बर अलैहिस्सलाम जिन हदीस सुनन नसाई जे अंदरि हदीस मौजूदु आहे 7/112 जे अंदरि बाब अल हुक्म फ़ी सहर मन अक़द उक़दतन थुम्मा नफ़ज़ फ़ीहा फ़क़द सहर वमन सहर फ़क़द अशरक वमन तअल्लक़ शैअन वुक्किल अलैहि। नबी अलैहिस्सलाम जन फरमाइनि था जेकर कोई शख़्स फूंक ॾेई ऐं कंहिं धागे वग़ैरह कंहिं शइ खे ॻंढि ॾिए थो त सम्झो उहो जादू कयो थो, ऐं जेको माण्हू जादू करे थो त उन ईअं सम्झो त शिरक कयो आहे। ऐं जेकॾहिं का शइ पंहिंजे कंध में पंहिंजे कंहिं बि शइ ते का शइ लटकाए थो तावीज़ ऐं धागो वग़ैरह त उन जी ज़िमेदारी उन जे हवाले कयो वञिबो, यानी पोइ अल्लाह ताला जो ज़िम्मो उन इंसान मां उन शख़्स मां टुटी वञे थो त हिन जे अंदरि जादू खे शिरक चइबो आहे। नबी अलैहिस्सलाम जन फरमाइनि था त अल्लाह ताला जो पैगम्बर सैयदना दाऊद अलैहिस्सलाम राति जे टाइम ते हिकिड़े टाइम पंहिंजे घर वारनि खे जाॻाईंदो हो, चवंदो या अल दाऊद क़ूमू फसल्लू, उथियो निमाज़ पढ़ो अल्लाह खे यादि करियो, फ़इन हाज़ी साअ यस्तजीबुल्लाहु फ़ीहा दुआ इल्ला लिसाहिरिन। अल्लाह ताला हिन घड़ी में हर माण्हू जी दुआ क़बूल कंदो आहे पर जादूगर जी दुआ क़बूल कोन थींदी आहे। यानी जादू जे अमल खे सैयदना दाऊद अलैहिस्सलाम जी शरीयत में बि ग़लति चयो वियो जो उन जादूगर जी अल्लाह ताला दुआ बि क़बूल कोन थो करे। अहिड़ी तरह सां नबी अलैहिस्सलाम जिन फरमाइनि था जेकॾहिं कोई शख़्स फाल कढाइण वारे वटि कोई शख़्स जादू वग़ैरह जे हवाले सां को काहिन वटि अचे थो ऐं उनजी ॻाल्हि खे सचो सम्झे थो त उन सम्झे त मूं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जेका शइ नाज़िल थी आहे यानी उहा शरीयत मोहम्मदी आहे, क़ुरान ऐं नाज़िल थियो आहे त उनजो हुन इंसान कुफ़्र करे छॾियो। जेको माण्हू जादूगर जी ॻाल्हि ते एतबार करे थो ऐं उन जी ॻाल्हि खे फाल वारे वटि वञे थो, उन जी ॻाल्हि खां को नालो कढाए थो, कंहिं क़िस्म जी क़िस्मत मालूम कराए थो, को जादू जो ॿियो को कमु कराए थो त उन सम्झे त मूं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शरीयत इनकार करे छॾियो। इहा हदीस मुख़्तलिफ़ मजमू ज़वाद जे हवाले जे अंदरि मौजूदु आहे, ॿियनि हदीसी किताबनि में बि हदीस मौजूदु आहे। अहिड़ी तरह सां नबी अलैहिस्सलाम जिन फरमाइनि था त अल्लाह जे पैगम्बर अलैहिस्सलाम फरमाईंदा टे अहिड़ा गुनाह आहिनि जेकॾहिं कंहिं बि शख़्स जे अंदरि उन टिनि गुनाहनि मां कोई हिकिड़ो गुनाह मौजूदु हूंदो अल्लाह ताला उनखे कॾहिं माफ़ु कोन कंदो। टे गुनाह कहिड़ा आहिनि? पहिरियों गुनाह हीअ आहे जेकॾहिं कंहिं माण्हू जी जो मौत शिरक जी हालत में थी वञे थो, ऐं ॿिए नंबर ते त जेको माण्हू जादूगर आहे या जादूगर जे पोयां लॻे थो, यानी जादू करे थो या जादूगर जी ॻाल्हि ते एतबार करे थो, उन हवाले सां पंहिंजो कमु हलाए थो। ऐं टियों माण्हू जंहिं इंसान जे दिलि में कंहिं मुस्लमान जे बारे में बुग़्ज़ कीन वग़ैरह आहे त इहे टे अहिड़ा शख़्स आहिनि अल्लाह ताला उनखे कॾहिं माफ़ु कोन कंदो। अल मौजमुल कबीर तबरानी जे अंदरि हदीस 12/243 जे अंदरि हदीस मौजूदु आहे, 244 मौजूदु आहे, मजमू ज़वाद पहिरियों जिल्द 104 सफ़े ते इहा हदीस मौजूदु आहे जंहिंमें मालूम थियो जादूगर खे अल्लाह ताला माफ़ु कोन कंदो जेकॾहिं जादू जी कंदे या उन जे एतबार कंदे उहो माण्हू फ़ौत थी वञे थो। नबी अलैहिस्सलाम फरमाईंदा ला यदखुलुल जन्नत मुदमिनु ख़म्रिन वला मुमिनुन बिसहरिन वला कातिउ रहमिन। पाण सर फरमाईंदा टे शख़्स जन्नत में दाख़िल कोन थींदा। हिकिड़ो उहो माण्हू जेको हमेशह शराब जो आदी हुजे, ऐं ॿियो उहो माण्हू आहे जेको जादू खे सचो सम्झे थो, जादू ते उनजो ईमान आहे, जादू ते उनजो अक़ीदो आहे, जादू जे हवाले सां उहो सभु कुझु पंहिंजो कमु हलाए थो। ऐं टियों उहो माण्हू जेको रिश्तनि खे टोड़ींदड़ आहे। इहा अल्लाह जे पैगम्बर अलैहिस्सलाम जिन जी हदीस जे मुख़्तलिफ़ किताबनि में मौजूदु आहे जंहिंमें नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि थो जादूगर कॾहिं बि जेको जन्नत में दाख़िल कोन थींदो। अहिड़ी तरह सां जादू सिखण वारो उन खे अक़ीदो रखे थो त जेको सो यानी जादू ते अक़ीदो कोन थो रखे बल्कि सिर्फ़ु सिखे थो त इहो कमु बिल्कुलु हराम आहे। पर जेकॾहिं जादू ते एतबार करे थो अक़ीदो रखे थो त उहो जादू ते अक़ीदो रखणु उन हवाले सां यकीन रखणु इहो शिरक ऐं कुफ़्र जो कमु आहे जो मुख़्तलिफ़ इमाम नोवी रहमुल्लाह इन शइ जी वज़ाहत कई आहे। इमाम राफ़ी रहमुल्लाह जो इहो कौल नक़िल कयो। जेकॾहिं अक़ीदो नथो रखे यकीन कोन्हे त उहो हराम जो कमु आहे, सिर्फ़ु जादू सिखे थो। पर जेकॾहिं जादू ते एतमाद यकीन करे थो
थो ऐं त उहो ईअं सम्झे थो कुफर जो कमु करे थो। तंहिंजे करे असां सभिनी मुस्लमाननि खे इन क़िस्म जे जादू घर जे शयुनि खां, उन ॻाल्हियुनि खां, इन्हनि शयुनि खां बचणु घुरिजे। अलाह जे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे इन्हनि जादूगरनि, इन्हनि भोपनि काहिननि वटि वञण खां नबी सलाम मने कई। पाण में जेको माण्हू इन्हनि वटि वञे थो, माना तव्हां काहिननि फसाल अन शयुनि हुजिबत अनु तौबत अरबाईन लैलतन फ़इन सद्दक़ बिमा क़ाल फ़क़द कफ़र। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मौजमुल कबीर तबरानी में 2269 ते अहिड़ी तरह सां मजमू ज़वाद 5118 ते मौजूदु आहे। पर हाणे जेकॾहिं को शख़्स इन क़िस्म जादूगर काहिन भोपेड़ वञे थो ऐं उन जी ॻाल्हि ॿुधे थो त 40 रातियूं अलाह ताला उनजी तौबा क़बूल कोन कंदो आहे। 40 रातियूं ॿी हदीस में त उनजी निमाज़ क़बूल कोन थींदी आहे। जेका सही हदीस जेका मौजूदु आहे मुस्नद अहमद जे अंदरि 4 जिल्द 1751 में, त 40 रातियूं अलाह ताला उनजी निमाज़ क़बूल कोन कंदो। जेको जादूगर वटि काहिन वटि भोपेड़ वञे थो, जेकर उनजी ॻाल्हि ते एतबार करे थो त सम्झ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन जो उहो इंसानु इनकार करे थो। तंहिंजे करे असां सभिनी मुस्लमाननि खे इन शयुनि खां बचणु घुरिजे। जादू जे हवाले सां जेके बि जादू जा कम आहिनि, फ़ाल आहे, ॿिया जेके बि जादूगरियूं आहिनि, न असां उन हवाले सां को सिखण जी कॾहिं जसारत करी जेको सो ज़हमत करियूं, ऐं न उन्हनि जी ॻाल्हियुनि ते असां कॾहिं जेको सो पंहिंजो एतिक़ाद अक़ीदो ऐं उन ते यकीन रखूंसीं त जादूगर असां जादू कंदासूं, फलाणे ते जादू। इन हवाले सां असांजे मुस्लिम मुआशिरे में इहे शयूं हूंदियूं आहिनि, कॾहिं घरनि खे तबाह करणु, रिश्ता टोड़णु, जादू जे हवाले सां मुस्लमान जे अंदरि ॾुफेड़, सिल रहमी ख़तमु करणु, तालुक़ात ख़तमु करणु, इहे सभु शयूं जेके हर हवाले सां शिरक जो कमु आहे ऐं गुनाह जा कम आहिनि। तंहिंजे करे असां मुस्लमान खे इन हवाले सां बचणु घुरिजे। यकीनन जादू कुफर आहे, शिरक आहे। जादू करण वारो, जादू खे सिखण वारो ऐं जादू कराइण वारो, जादू ते यकीन करण वारो, इहे सभई जा सभु बराबरि हूंदा आहिनि गुनाह जे अंदरि। अलाह ताला असांजे मुस्लमान खे सम्झ था फ़रमाए। अलाह ताला असां सभिनी खे इन क़िस्म जे शिरकिया कम खां बचाए।